साला मांग के लिए नहीं सब हो रहा गई कहा दी चाउर नहीं थे ओहन बुढ़ाऊ तो का दिया खाए के साला का बनाई छोड़ो यहाँ तो दिखाई तो अपने पानी पी के बनी अरे साला ठेला घींचत हाथ में ठेला पर गइल बाटे मलिकवा कुछ देवे नहीं खे कइले अब भूखो लागल बा घाम बारा तेज बा अरे देखो तनी बबुआ कुछ बनौले बा कि ना अरे बबुआ केने बारो बनौले बारो कि ना हो क्या कहता रहो तेज से भूख लागल बाटे लो ना हमें निकाल के खा लो हम का करें निकाल के खा लो तो थरिया बावे बनौले बारो बारा तेज भूख लागल बा ठेला घीचल गिरमली का वो पैसा ना देला अरे हम का करी अरे माई हो दादा अरे में कहाँ कुछ भाई बाबूआ में तो कुछ नहीं खेल अरे का करी हम तो गनी बनावे तो कुछ ना तो हम पानी पी के बैठल बनी तू पानी पी लो जा मांग लियो कहीं से बनाओ जाओ तो मजदूरियों कइला पर पैसा नहीं खर्च दे अब का खाई रे हम इतना तेज भूख लागल बा देखा ना वो टूट गइल बाटे उ कहियो छाड़ा ई चुवा तल बरका बरस तल तो अरे दोनों हम कमाए जाई तो जल्दी पलानी छावा दिए आ देखा तो रहे ना सूते में बड़ी गजन होता है ना केना सुतल जा का करबे हमरा तो भूख लागल बा सब लोग कहता चल तो जा मार होता हमरा जा मांग लिया वो हम बानी घरे जा तनी तो का करे भूख लागल बा बहुत कसे जा तू जा बात कर लियो ले लियो अपने बिरादरी के नहीं के नौना की कोनो भेटइयो से तो गनी के ले लियो संग है ठीक बा अरे तो थरी हवा दे ला थरिया वाला ले जा यही में जा तनी मांगे का कर हां ठीक बा जा हम आऊ जाता नहीं अपन ए बाबू का कहत चलो ना हो खा लगाओ दी ढेल मिले ला ना खरवते का है तो तेरा बोला तारे रे अरे अरे ले ले बड़ा तो तेरा हवा के तो वही हमरो भौ का गइल चलो तू तिहन चल ला यही जो मार मिली गहेला सब विदेश देख रहा था हां का तो सुनले बानी चल अरे मामा तानी दू अरे पूरी तरकारी डालो ए मर दे वहां मंगवा तो लोग मार के मुंह फोड़ दी और गीता लगा के मांगो ना अरे बताओ रे पुदीना वाला अच्छा आगो इनको है ना आइल बानी तारे दुआरी देही तो पूरी तरकारी अब बुढ़ावा के भूखावा से अब बड़ता बहुत बीमारी ले लो दे दो पूरी हाँ दे दो पूरी दे दो पूरी अरे दे दो पूरी हाय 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 दे दो पूरी हाय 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 दे दो पूरी हाय हाय बाग सका को हटा रे का गावत का है नहीं के दाम और तू ही बनाओ हम ही गाई हाँ आइल बानी तारा दुआरी पूरी दे दो पूरी तरकारी काहे नहीं खले सुनत रे रुक दादा हम तलाई में तनी रुक तू रुक अभी मारा तनी तराई हमार जल्दी मार भूख लागल बा और मारा तनी रुक जा नितल घर थे दलदी बाहरवा हो आ देख हे दे आइल बारे अघो पचन भी खड़िया हो देता हो दे आइल बाले लागत नाही तारे भाग सारे हिंग मांगो जाना अरे में तो ताला लटकल बारी ता तू पहले ता न तो तो हम का देखी हम ऊपर दे आने ना गोइल हती चलो दूसरा के घरे डाल दो घरे डाल दो अरे तू बारे का चल जल्दी जा चल बुझाई बना सोने जगह पर ले आ जा तारा सकी तले मारल बा हो जावा भेजा देख ले बहुत धूप लागत जल्दी ना ना भूख लागल बा
बाबू गावा ना जी जाके मांगो जी तो ताला बंद रहला है जी अरे तो गावे देना तू काहे हम उठाई बारे आ सोचे तानी बरम बाबा झट से दिवई तन पूरी तरह करिया अरे केने बारू हो केहू बाकी ना अरे केहू नहीं के सुनो एबा ना पहला और गाओ आवरे गाई दब अब बुढ़ावा के धोइले बाबे चैनिए राम अब कहाँ गाई रे पूरा याद थोड़ी बा हमारा ते ही गा के सुनाव ना रे दादी हम गाँव न जोड़ दादी होता तानी ददन दादा धोते दिवईते आ पूरी तरह तोरिया हमर केरा दे दो पूरी ततारी दे दो अरे बहिनी कहाँ बारू पूरी तरकारी नहीं है आज के लिए चावल ही काफी है। हाँ जी सही करा के का करी अरे भूख लागल बा पूरी तरकारी मांगो तो नहीं है चावल मिल गो अब जाइम बनाइम डुबगाइम अरे तुम तो ऊपर चल जाए रे बुढ़िया के लगे चलो मरगीला बना दे थाली है चलो